रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड क्षेत्र के ग्राम केंसरा में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के आगाज के दूसरा चरण के पड़ाव हर अब आसपास क्षेत्र के 11 गांव के ग्रामीण खिलाड़ी मन खेल के प्रति म अपन सजगता योगदान ल घलव देवत हें, जहां ग्राम केंसरा जोन स्तरीय खेल के आयोजन में ग्रामीण राजीव मितान क्लब के महिला पुरुष टीम के कार्य हर घलो खेल के प्रति म प्रशंसनीय बने हावे। छत्तीसगढ़ राज्य सरकार के आयोजन के पहल हर अब विलुप्त होवत ग्रामीण खेल ला जनमन में घलो साकार करत दिखाई देवत हे, जहां छत्तीसगढ़िया खेल में 14 प्रकार के विधा ला समावेश करके खेल के प्रति म छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के महाकुंभ के आयोजन में खिलाड़ीगण के मनोबल के प्रति म साहसिक कदम हर घलो आघू लाने बर प्रयास हर सार्थक दिखाई देवत हे, जहां प्रतिभावान खिलाड़ीगण ला केंसरा जोन में शामिल होकर के अपन अपन कला ला खेल के प्रति म आघू बढ़ावत हें, जहां पुसौर जनपद मुख्य कार्यपालन अधिकारी महेश पटेल के नेतृत्व में पुसौर केंसरा में राजीव युवा मितान क्लब के भूमिका हर खेल के प्रति म सराहनीय बने हे, जहां आयोजन ठौर में स्कूल खेल शिक्षक शिक्षिका सहित ग्रामीण जन जनप्रतिनिधि ओलंपिक खेल ठौर में पहुंच के अपन अपन योगदान और भूमिका ल घलव देवत हें, जहां पुसौर विकासखंड के ग्राम केंसरा में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के दूसरा चरण के पड़ाव हर गतिमान बने हावे। मितान क्लब मन के और खेल के आयोजन के बारे में बतावा, कैसे लागत हे? खेल के आयोजन हर तो अच्छा नहीं लागत हे, काबर सब बूता काम मन जात हे अभी। हाँ। बूता काम के दिन हे। हाँ। और कोई आए बर खंगत नहीं हे। चला चला कहत हन कोई भी, तो आयोजन हर अच्छा तो नहीं लागत हे माहौल, फिर भी आ गए हन। हाँ, हाँ, हाँ। समिति वाला मन। हाँ, हाँ। तो यहाँ कितना गांव के खेल के आयोजन होत हे? नौ ठी पंचायत के। के ठी पंचायत के? नौ। तो यहाँ अभी तक का का खेल खेला गिस हे? अभी रस्साकसी खेला गे हे। का का खेला गे हे? खो। कबड्डी तो नहीं खेलाइस हे, अभी खेलाने वाला हे। हाँ, हाँ, हाँ। पित्थुल, लंबी कूद, गेरी डांग। हाँ। और लंबी कूद। तो आयोजन के बारे में बताओ कि ये जो आयोजन हर हमारे छत्तीसगढ़ शासन द्वारा किए गिस हे, तो आयोजन कैसे लागत हे आप मन ला, आप मन के महिला मन ला और क्लब ला, बतावा। ये खेल ह तो बड़ बढ़िया लागत हे जी, काबर महिला मन हाँ। घर द्वार, खाली घर द्वार में रह के रांधा बढ़ा ओतकीच ला पूरे रथे, खेल में तो कोई रुचिच नहीं रखे। हाँ, हाँ। तो अभी तो छत्तीसगढ़ शासन बहुत अच्छा करिस हे, जो महिला मन ला भी आगे लाना खेल के माध्यम से आगे लानिस हे और बुजुर्ग मन ला भी समझाइस हे। समझाइस हे। अउ चूल्हा चौका अउ रंधा बढ़ा में पूरे रथे, तेकर ले बहुत बढ़िया हे। बुढ़ात ले होले खेले, कम से कम बचपन ला होले याद करें, महिला मन, पुरुष मन, बूढ़ा मन, सब झन। ठीक। आप मन महिला क्लब के तहत में जो यहाँ आज सेवा देत हे, तो ये खेल के आयोजन ह गांव में, जूना खेल रहिस, आज आप मन के द्वारा से कराया जात हे, तो कितना खिलाड़ी मन यहाँ माने खेल डारिन हे अभी तक ले, बताओ, कितना गांव के? लगभग आठ पंचायत के खेल डारिन। हाँ। हाँ बेटा, बताओ कि यहाँ जो आज तुमन खेल खेलत हा, है ना? हाँ। तो का खेल में आप मन भाग ले रहा और ये खेल ह कैसे लगत हे, बतावा। हमन बहुत सारे खेल में भाग ले रहे हैं और हमन ला ई खेल खेल के बहुत अच्छा लगत हे। हाँ, का का खेल में आप मन मने पिछले खेले रहे हो, बतावा। संखली खेले रहे हैं, खो खो खेले रहे हैं, सब खेले रहे हैं और संखली में बिलासपुर तक भी गए रहे हैं। अच्छा, संभाग में खेल डारे हा? हाँ, खेल डारे हैं। हाँ, तो ये आयोजन में किसे लागत हे? आयोजन जो केंसरा में किया गिस हे, जोन स्तर खेल के आयोजन, ये आयोजन में शामिल होकर कैसे अनुभव होत हे, बता बेटा। इस आयोजन में हमन ला बहुत अच्छा लागत हे। यहाँ के सुविधा, पानी सब बहुत अच्छा हे। तो अभी आप मन का खेल में भाग ले हा, बतावा तो। अभी हमर संखली के होने वाला हे। हाँ। और खो में पहला मैच हमन जीते हन। हाँ, आप मन कौन गांव के आव, अपन नाम भी बतावा। हमन केंसरा के हन, मोर नाम वंदना साहू हे और मोर टीम में भी बहुत सारा बतावा कि आज केंसरा जोन में युवा मितान क्लब के तहत में ये जो खेल के आयोजन किया गिस हे, तो खेल के बारे में बताओ कि यहाँ कितना गांव के मन, कितना टीम मन भाग लीन हे और का खेल होत हे, बतावा। अभी ये केंसरा जोन में चलत हे। हाँ। ओमे 11 पंचायत के मन पार्टिसिपेट करिन हे। हाँ। और खेल हर बहुत अच्छी तरीका से होत हे यहाँ के। हाँ, हाँ, हाँ। और पिछले साल भी होए रहिस। हाँ। और अच्छी तरह से वो भी संपन्न होए रहिस। हाँ, हाँ। अभी कितना खेल के आयोजन यहाँ कराया जात हे अभी तक? आज दूसरा दिन हो गए। हाँ। और कल लास्ट हे। हाँ। का का खेल के आयोजन कराया हे अभी बीच में? कबड्डी, फुगड़ी, खो खो, रस्साकसी, बिल्लस, गेड़ी दौड़, भौंरा, पिस्टल। पूरा छत्तीसगढ़ में जो खेल होत हे, वो सब ला कराए गे हे। तो ये आयोजन जो कराए गिस हे खेल के, जो छत्तीसगढ़ी परंपरा ला पिरोए जात हे मुख्यमंत्री भूपेश द्वारा, तो ये आयोजन के बारे में बताओ कि आप मन ला कैसे लगत हे खेल के आयोजन हर, एमे बताओ। एमे सब गांव देहात में जो छोटे-छोटे प्लेयर हे, हाँ। ओमन ला आगे बढ़े के पूरा चांस हे। जो हमर भूपेश सरकार करवात हे खेल ला, तो अच्छी तरह से सब खेल, का बोलना चाहिए, खिलाड़ी बंधु मन आगे बढ़े में सब रुचि लेथे, वो ऊपर पहुँचे के। बता कि यहाँ कितना खिलाड़ी मन आइन हे और कौन से कौन से गांव से आइन हे बता, और युवा मितान के कितना सहयोग मिलत हे, ओला भी बता। एमे हमर युवा क्लब के बहुत बढ़िया सहयोग मिलत हे, जितकी भी हमर 11 ठी गांव आथे केंसरा जोन में। हाँ, कौन कौन गांव हे? केंसरा, तेतला, चिखली, रेबा, नंदेली, छींच, कर्राजोर, कुसलदा, रुचिदा, सेमरा और जतरी, ये सब गांव के 11 ठी गांव होत हे। हाँ। ये सब मन हमर गांव ला ये छत्तीसगढ़िया ओलंपिक खेले बर आत हे। हाँ। और बहुत बढ़िया आयोजन होत हे हमर केंसरा में। हाँ, हाँ, हाँ। कितना खेल के आयोजन किया जात हे यहाँ पर? यहाँ हमर तो कुल 16 विधा हे। हाँ। और ये में कुल 15 विधा के खेल होत हे। कुश्ती पर कोई भी खेले में अपनी सहमति नहीं जताइन हे। हाँ, हाँ। जेकर कारण से हमर यहाँ की कुश्ती नहीं हो पात हे। हाँ। बाकी 15 विधा के तीनों वर्ग में 0 ले 18, 18 ले 40, हाँ, हाँ। और 40 ले ऊपर वर्ग के खेल में सब में बढ़ चढ़ के महिला पुरुष सब झन बढ़िया हिस्सा लेत हे। तो 11 गांव के जो युवा मितान क्लब के जो सदस्य हे, ओमन के कितना सहयोग मिलत हे खेल में, बताओ तो। एमे युवा क्लब मन के जतकी गांव के सबके द्वारा बढ़िया सहयोग मिलत हे। हमला बहुत प्रसन्नता हे कि शासन एक बढ़िया योजना निकालिस हे, जोन में हमन पूरा युवा मन एकत्र होके सब झन मतलब कुछ भी चीज में सहभागिता ले सकत हन। अउ एमे हमन आगे बढ़ सकत हन। ठीक।